भोजपुरी में ऐसन ऐसन हिट हिट गाना देले बाटे भैया, तब तक इनके पहचान ना मिलल। अब पहचान मिल गई बा, जेके कहल जाई अब आज से रॉक स्टार। जी हाँ ए बाबू, आइयो है रॉक स्टार जेकर नाम नीलकमल सिंह बा। तो रउआ लोगन के बता दी कि बहुत हिट सॉन्ग एकदम देहले बाटे भोजपुरी इंडस्ट्री में, और उन्हीं के एगो और नया गाना आ रहा बा। और वही गाना के जानकारी आपके है गरीब छोट भाई देवे के खातिर आ गेल बा। तो बता दी रउआ लोग के कि कुछ देर पहले ही ई गाना के पोस्टर शेयर कल गई है, जवन की रउआ लोग हमारे स्क्रीनिया पे पोस्टर वा देख रहा बानी, जौने गाना के टाइटल बा फिल्म के हीरोइन। ई गाना के लिखले बाटे रवि चौहान जी और म्यूजिक देले बाटे जयदीप वर्मा जी, और वीडियो के डायरेक्ट कैले बानी सुमित कुमार जी। तो रउआ लोग एकदम तैयार हो जाए जा। नेहा पाठक यह गाना में नज़र आवे वाला बानी रॉक स्टार के साथे वीडियो में। तो 5 अगस्त के सुबह 7:15 पे टी सीरीज हमार भोजपुरी चैनल पे ई गाना के लॉन्च कर दिया गए। तो बाबू हो आपके बता दें कि पावर स्टार पवन सिंह के गाना भी 5 तारीख के आवता पापे पड़ी, जवन की फर्स्ट लुक अपने चैनल के माध्यम से वीडियो बना देले रही और अपने चैनल पे पोस्ट भी कर देले रही कि अपने पावर स्टार के नया गाना आवता वर्ल्ड रिकॉर्ड बनावे के खातिर। तो 5 अगस्त के 7:45 पे म्यूजिक मोहल्ला यूट्यूब चैनल पे पापे पड़ी पावर स्टार पवन सिंह के गाना आई, और टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल पे 5 अगस्त के 7:15 पे फिल्म के हीरोइन अपने रॉक स्टार के गाना आई। तो रउआ लोग बनल रही और अपने हई गरीब छोट भाई के प्यार दुलार और सपोर्ट जरूर दी जा।